सुरदेसी दास्तान छहों। आदत राछा आहुड़ा डूंगर खे ॾाका, कयम आह अजीब खे सिक मंझां साका, पेई हथी की होत खे कूक वञे कनका, मुंहिंजो वसवाका ॿुधण कम बरोच जो। आदत राछा आहुड़ा डूंगर खे ॾाका, वठी वर वाट थिया बर चढ़ी बाका, फटिया पेर फ़कीर जा चढ़ंदे चढ़ाका, हुयनि जीअ अंदर जाका विया पुॼाए पंहिंजी। आदत राछा आहुड़ा ॾाका डूंगर खे, हुजे वर विंदुर जा मारींदा मूंखे, हाड़ो हीणीअ खे लंघाइज लतीफ़ चए। आदत राछा आहुड़ा विंदुर वराका वर, हुब जहीं खे होत जो सा ॾोरींदी डूंगर, पहुचाई परवर लुत्फ़ साण लतीफ़ चए। आदत राछा आहुड़ा विंदुर वराका वाक, उझायस उठन जी फोड़ाए फिराक, पुनूं परमल पाक वाहिद लग वरेज तूं। आदत राछा आहुड़ा विंगा वर वाटुन, जेरा जिगर बुकियूं आर्य लयाटन, कशे कमाटन संभूड़ा सैयद चए। कोडर न काती जंहिंसी टकर टाकियां, जेको जबुल लंघियां सो हैबत जो हाथी, पिरियन जा पाती सा जड़ जीअरे न लहे। करड़ा डूंगर कह घणी जित भरपट सुजन बेरान, ॾाहन ॾाहप विसरी थिया हरीफ़ई हैरान, ससुए लंघियो सैयद चए मोहबत सी मैदान, जंहिंजो आर्याणी अॻवान तंहिंखे कान्हे बाक बहीर में। करड़ा डूंगर कह घणी जित वाटुनि ते वारी, आॾा लक लतीफ़ चए बर सुजन बारी, जा मंज़िलन मारी सा कादिर केच रसाईं। करड़ा डूंगर कह घणी जित जबल गोना गून, लेड़ुनि जो लतीफ़ चए तंग तवारो पून, जिन ॾिठो पेर पुनूह जो से नकी रिड़न न चून, हूंदन मथे हून लाॻापा हिन लोक जा। करड़ा डूंगर कह घणी जित माथर मथां ही, सुजन था सैयद चए उत मिरूं महाई, तूं आर्याणी आहीं मनहन माज़ूरनि जी। करड़ा डूंगर कह घणी जित विया रोॾा रिंगाए, साङा पे सेणनि जे थी विंदुर वाझाए, रहस रस लतीफ़ चए तंहिं कमीणीअ काहे, आर्याणी आहे मनहन माज़ूरनि जी। करड़ा डूंगर कह घणी जित ऋण ततो राव, तितर थिए मतन खे डूंगर में ॾाओ, जॾहिं ॼाम पुनूं ॼाओ तॾहिं थी वस वणकार में। सिके जा सुतियास ता सिक सुम्हण न ॾे, जागी सुतियस जिन लए से आया ता न उथियास, भेनर आऊं भुलियास न त सिक सुम्हण छा लॻे। माणक मिट संदोम ऊंधाईअ में सोझरो, हशर वेल हिसाब में छॾे न वेंदोम, सारियो सॾु कंदोम कोहियारियो केच धणी। वाई वींदियसि केच कही सेणनि साण सही, वो भेनर आऊं जीअंदियसि ता न जतन रे, विहां कीअं माठ करे हेॾो सूर सही, हेॾे शहर भंबोर में सारियां कोन सही, अॻियां आरीअ ॼाम जो वियड़ो साथ वही, सुबुह डूंगरें ॾोरियां कन पर रात रही। वाई घुमा जाल जबल मियां जेॾियूं जान बलाए, ॾोरींदियसि में डूंगरें कंदियसि आऊं उछल, हेॾे शहर भंबोर में राहां नाहक पल, पुनूं पाण न वञणो को मुंहिं में वल, ओॾी थी अब्दुल लतीफ़ चए होत कारण हल।